গাছ দেখি পারবো ফুটা দাঁড়িয়ে হাতে ফুটিলা দেখো হাত খোলিয়া ये देखो तो हेलो गाइस वेलकम बैक टू माय न्यू ब्लॉग और गोटे वीडियो स्वागत करछे। आज होचे दीपावली तो चलो हार्दिक हार्दिक अभिनंदन दीपावली रो। तो आज होचे दीपावली तो चलो आज बम फुटामा और वीडियो अंत तक देखि चलो जेन मान आथे आज गोटे सब्सक्राइब करो बोलाई थे तो चलो तो है गाइस तारपरे तो चलो खाना खाई दमा और जिमा बम फुटे तो चलो देखिए बार दबो এটা হচ্ছে কুরকুরি এটা বাজার যাইতে যেটা আনি যেটা কুরকুরি এটা হচ্ছে ভাত এটা হচ্ছে চটনি আর এটা হচ্ছে তরকারি দেখি বার দবো আর চলো હવે અમે এখান খাই করি না বম ফুটাই দিমা তো চলো এন্ড তো ভিডিও দেখি চলো আজ বহুত মজা হবা তো চলো A few moments later. हेलो गाइस देखि पारथु एटा बम फुटा वाला एटा पলাই जे देखि पारथु दादा घरे आओ जाओ आ देखो दादा घरे आ देखो बहु घरे नाही आसी एटा काली आंतलो की आ देखो देखि पारथु आ देखो आरती है हाय गाइस तमनी देखि पारथु एटा गैंग एटा अछन ओ तो चलो देखिए बार तो मोर भंजा भरे देखिए बार तो कंदा फोटो देखो देखिए बार तो फोटो कनी एंड तो देखो इटा दुकाट रे एटा फुटा होय देखि बार तो आने दिले केते नाही केते ओ देखिए बार तो नाय फुटला लखन लागू निया तो जलू जी बात के देखो कहां हुई देखिए बार तो पाखे फुटी गला से ओदी लोकटा टाका तो से रोड हटा नहीं এটা বেস্ট আইডিয়া দেখি পারথ ধোকাট রে যেটা এটা লকা ফুটা হইজি দেখি পারথ আড়ে গীত গাউছে আমার মিশ্র গীত নাই জানি এই দেখি পারথ সে পপুলি এটা देखो देखो ए पोतरे पोतरे पड़ जे नो नी गलाटा माली आए गला पड़ले फट लेवी जाई ए गुड़तले गोटे पड़ी कहीं ठीक ठीक ना है पुअर गीत वाला ऊपर के फिको जे पाटे हटा गला हटाला रिजेक्ट लागले पर पूरा जोदू सर देखो बिना थार देखिए ना फटला ए पुका पुसकी गले सॉरी जीवा तो और यात्रा छोड़न मामला यात्रा में ओपरा चली रावण मोरबा हे आइला बोलो भाई बोलो अरे ये पूरा पुलिस लगाई करी तोले तीन नाही करंदी इटा केंती लोगासन कहबी इटा एंती लोगासन एंती लावाल जे पी हे गला नाही अछि पी गला एंती धरो तो एंती ढाली ना रखो ढाली ना रखो हाथ लागी तो मोर हाथ पे धर बात अच्छे पावर अछि नहीं नो पावर नहीं हेलो
দেখি পারছো এটা খরচে এটা দউছ ফুট গোলা আর গোটে এটা ফুটা হবা এটা গলা ফুসকিটা ও জিত আর গোটে ফুটা ধর দেখি পারথ পুরাপুরি বাসনা কহরি গলা ন এটা 3 নম্বরটা এটা ফুটা হয়ে দুইটা ফুসকি গলা দেখি পারথ এটা এটা লোক গলা এটা 1 নম্বর ফুটলা সইলা আর গোটে ফুটা হয়ে মারি দে ভাই ভাই গলা গলা এটা রিজেক্ট হইবা এটা জমা লাগি যায় একটা পাখারে না ধরা এটা গলা ফুসকলা উপরে উঠলা সো হ্যালো গাইস তো ভিডিও আজকে এন্ড করনা আর ভিডিও আজকে যাইছিলা ভিডিওটা ভালো লাগলে লাইক কমেন্ট শেয়ার গুটে সবস্ক্রাইব করে দেবে তো मैं वीडियो আজকে এন্ড করুছি তো চলো আর কাহলে ভিডিও না আউতলা বলে এটা দিন এটা লাইন না আউতলা তো এটা কন্টিনিউ এটা ভিডিও করমা